तो अबे कांई के काल परसों करवा चौथ है। हाँ है राव सा, सुणाओ कथा। तो लुगायां कांई करवा चौथ रो व्रत राखे तो कहाणियां कई बार कोई सुणावण आळो नी मिले तो आपां एक आधी भरण बाण वास्ते रखां। हाँ, यूट्यूब माथे। तो आपां कोई भी व्रत करो, त्योहार करो तो बीने बराबर करणो चाहिए, बीच में तोड़णो नी चाहिए। सही बात है राव सा। अगर वे तो करणो, नीतर नी करणो। हाँ, आळो कर दो। थोड़ो घणो आपां कोई देवता रे जावां, बोल से बोल दे, के म्हारो बो काम है, तो राते चोखो दिराय देवां, जागण दिराय देवां, होमणी चाढ़ देवां। अरे। और पाछे नी चाढ़ां जणे देवता कांई थोड़ो नुकसान कर दे। करे ही है, क्यों बोलचा बोले पहली। भाई, आपां कोई ने न्यूतो देर पछे बीने भूखो राखां तो वो बढ़िया नी है। हाँ, अच्छी बात नहीं है। बाकी देवता कहे नी भाई, दो किणी नी करे। किणी नी करे है, हमें राव सा। आपां अपणो काम कढाय लां, पछे देवता ने पाछो प्रसाद बोलियोड़ो नी चढ़ां तो प्रॉब्लम है। हाँ, याद ही कोनी करां, काम निकलिया पछे। आपां कोई भी उपवास राख लां, पछे बीने बीच में ही तोड़ दां तो थोड़ो मामलो टेढ़ो है। ये वे, वाह। तो ये उपलक्ष्य में आपणे एक कहाणी है। अरे। के एक सात भाई हा गांव में। वाह राव साहब, वाह। तो बांणे सात भायां रे बीच रे मांय एक ही बहन ही। एक बहन ही। अब सोचो भई, सात भायां रे बीच में एक बहन ही, जणा बा तो लाडकी रहणी है। हाँ, रहणी ही। अब बीरो ब्याव हुयो अन अठीनूं गांव आई पाछी। पाछी आई है पीर में। अब पीर में पाछी आई न अठीनूं आयगी करवा चौथ। चौथ आई है। तो अठीने कांई के गांव री जित्ती कित्ती भी लुगायां, भाभियां, काकियां है जिकी बे सब व्रत राखियो। व्रत राखियो चौथ को। जणा बा पूछ्यो भाई, क्योंकि लाड में रियोड़ी ही। हाँ, सात भायां की बहन ही। और जणा बाने भाभियां भोजायां ने पूछ्यो। अरे राव सा। के भोजाई जी, ओ वा व्रत राखो, इरो कांई मतलब है? हाँ, म्हाने बताओ। जणा वे भोजायां देख कर कियो, बाई जी, एड़ी बात है कि ओ व्रत राखां पति देव री लंबी आयु वास्ते। आयु वास्ते, आयु बढ़ जा। अन बण वास्ते हैंग दिन रेवां भूखी। भूखी तिरी। अन शाम रा चंद्रमा उगे। जणे एकासणो खोलां। तो चंद्रमा ने अर्घ दे। अरे राव सा। अन चंद्रमा रे छेन, मतलब मुंडो देख। अरे राव सा। और पछे म्हां रोटी जीमां। जीमां हाँ, अर्घ देन। तो आ लड़की देख कर कियो भाई, मैं भी म्हारे पति हूं बहुत प्रेम करूं। हाँ, जो मैं करां व्रत। क्योंकि नयो नयो ब्याव हुयोड़ो हो। अब। तो आ लड़की कियो मैं ही व्रत करूं, जणा भाई और माँ करियो मना। मना करी कि भाई तू छोटी अवस्था में है। अन कियो बेटा, ओ व्रत है जको रात रा भाई 10 बजे, 11 बजे चंद्रमा उगे। उगे, थारूं भूखो रहीजे कोनी। और इतो तू भूखी रह नी सके। अरे राव सा। क्योंकि बीने तो भाई फूलां तोलता। हाँ, लाडकी बहन ही। भाई लाडकी बहन ही। अब मैं। कदी बहन ने उठ लोटो ही कदी भरायो कोनी। भरायो कोनी, भाई सात हा। हाँ, भाई सेवा रे मांय एनी टाइम रेवता। हाजिर हा। आ बहन भूखी जको जबरदस्ती आपरो एकावणो राख लियो। राख लियो है व्रत। अबे व्रत राख्यो ने अबे दिन री 12-1 बजी। बजी है। अर इने बा कड़ाका री लागी भूख। भूख लागी राव सा। तो जको आदमी कदी भूखो नी रियोड़ो वे, मिनट मिनट रे हेड़े रोटी जीमे, बीने भूख सहन वे कोनी। अबे धूजणी बढ़ जा शरीर में। अबे लड़की कणी अठीने पड़े, कणी अठीने पाड़ा फेरे बेटी, बा भूख बेटी ज्यूं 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 तेज वे। तेज वे है शरीर में। अबे यां करते करता 4-5 बजी जित्ते आ तो एकदम कमलण लागी। कमलण लागी, बांणी बहन सातां की। अने भाई ने आ ही चिंता। हाँ मैं। अन कियो रे, आज तो बहन मर जाई। मर जाई, निकल जाई सांसा। अबे बे भाई बहन ने घणो ही कियो, बहन इकावणो तोड़ दे, रोटी जीम ले। अम्मे। आ बहन कियो सा, मैं तो लाख जोजे नी, भली रोटी जीमूं कोई नी है, व्रत राखूं पूरो। भाई चाहे भली प्राण जावे जकरो गम कोनी, पण रोटी जीमे बेला उपवास खोलूं कोनी। खोलूं कोनी, व्रत पूरो करां। अबे ये कर बे हातों ही भाई माँ रे कने गया। गया है, माँ हूं पुकार करी। अन माँ ने कियो, ए माँ, आ बे रोटी जीमे कोनी, आ तो आज मर जाई। मर जाई, ने एक ही म्हारे बहन है। अन म्हारूं ओ दुख देखीजे कोई नी है, मने सहन कोनी हवे। तो माँ मन में सोच्यो के कण है करवा चौथ है न कांई है, ए तो ईं पड़िया अफंड है। अफंड है लुगायां का। कांई तो तूटे कोनी, तूटे तो कीं वे कोनी। कोनी हवे। माँ देख कर कियो के म्हारूं बेटी ने भूखी देखीजे कोनी। हाँ, देख लो तो कुल में आएगी। तो बेटा थे एक काम करो, थे भाकर रे माथे जाओ। अम्मे बेटा ने कियो। खैनी रे मांय जगाई दो एक दियो। दियो, जो आगूं दिख जावे ने चानणो। जणा मैं कह देऊं बेटा, वो डूंगर माथे चांद उग गियो है, वाह, राव सा। तो अबे भाई दो तीन भाई पूगा जको ले खैनी। वाह। अर अबे आपरे डूंगर रे माथे गिया। हैगा है रवाने। अबे जाय रान वो खैनी रे मांयने चांद बहन ने बतायो। बतायो है बठूं। जणा माँ देख कर कियो, बेटा देख वो चांद ऊगो। ऊगो, क्यों भूखा मरे? जणा बेटी भाई कितनी तो होशियार ही, क्यों के हार जावती। हाँ, काशी यूं तो मोटियार ही। आ बेटी देख न कियो माँ, चांद तो अड़ने उग्यो, आज अड़ने कीकर उग्यो? उगो है माँ। जणा कियो बेटा, ओ जको करवा चौथ करे नी, बीरे वास्ते स्पेशल ही उग्यो। हाँ, स्पेशल चांद है। स्पेशल है, वो थारे वास्ते उग्यो है। उगो है, देख ले चांद तू। तो आ बेटी आपरे पूगी जको लोटो भरूरी। अरे राव सा। अब आपरे अरघ दियो है। दियो है, जल चढ़ायो। जल चढ़ान माँ ने कियो, ले माँ, चांद ऊग ने हटके रोटी लिया। लिया, कावणो खोलूं, भूखी रही जे दोरी। तो अबे माँ वो थाली ले रोटी ले रही है। हम्मे राव सा। तो ज्यूं ही पहलो कवो लियो जणा बी कवा रे मांय आयगी एक माखी। माखी आई है, भोमे जकी। तो माखी क्यों आई के बा करवा चौथ माता बीने मना कर रही है भाई, के ओ थारे कवो लायक कोनी, तू व्रत मत तोड़। हाँ, तोड़ मत, ये तो चांद उगो कोनी। भगवान आपणे कई तरीकों समझावे, पण आपां कई बार समझां कोनी। हाँ, आपां ज्ञान कोनी करां राव सा। के भाई आ कांई रचना वे रही है। वाह। अबे बा माँ ने कियो, माँ पहला मुरियो ज्यूं ही लियो कोर न बी में माखी आयगी। माखी आयगी। तो माँ देख कर कियो बेटा, अन चौमासो है, माखी तो कोई आयगी है। आयगी है। अबे ये कर दूजो कवो लियो तो दूजा कवा रे मांय बाल आयगो। बाल आयगो, मोटोड़ो लुगाई को। अन कियो ए माँ, यूं कांई कणे माखी न कणे बाल, कोई खाणो बणायो, कोई मजाक करी? मजाक करी है माँ म्हारे साथ में। माँ देख कर कियो बेटा, अन अब दीख्यो कोनी, आयगो ला। आयगो है भूला में, ध्यान कोनी रियो। तो ज्यूं ही बा लड़की तीसरो कवो लियो। हम्मे राव सा। अर बीरे पति री सुणावणी आयगी। आयगी है समाचार। अब वे घरां ने समाचार मिले, क्योंकि कोई भी डायरेक्ट जान बीने नी केवे। नी केवे। आज भी कोई भी समझदार आदमी है जको खास रिलेशन में वे नी। हाँ, नेड़ो आगा ने केवे, बीने हेंगा ने कोनी केवे। भाई, बीने नी बतावे भाई, क्यों अचानक आदमी ने डबको पड़ जा, आदमी ने कांई के भाई खत्म भी हो जा। हाँ, है करता हाँ निकल जा। भाई हार्ट अटैक भी आ जा, दौरो भी पड़ जा। बिल्कुल सही बात है राव सा। बीने कांई धीरे धीरे कोई ठा पटके। हाँ, कि ओळो हूँ केवे। अबे बा माँ ही जको बेटा ने कियो, बेटी। अरे। थारे ससुराल थारे समाचार आयगा, थने सास अबे अबे बुलाई है। बुलाई है, हाथों हाथ। बा कियो ए माँ, हावी रात। हल कीकर जाऊं? जणा कियो बेटा जाणो पड़ी। हम्मे, भाई ले जा सागे। अबे आपरे बठूं छकड़ा जोत। हम्मे राव सा, सोना टको बांध दियो पल्ले। अबे रवाने वी जणा माँ कियो बेटा, ओ तने एक टको दूं सोना रो। अरे। तो जको तने कह दे भाई थारो सुहाग भाग अमर रही, बीने तू दे देजे। दे देजे, पगां लागती जाजे। और रास्ता में कोई भी बूढ़ो बडेरो मिले, बीने सबां रे पगां लागी। हाँ, पावा धोक दिया जाई। अबे बा लड़की माँ री बा सीख मान। मान हम्मे। तो बा माँ बीने सबां रे पगां लागण यूं कियो के भाई कोई री भी बोली फळे न, चलो भाई इणो पति है जको जिंदो वे जावे। हाँ, तो जीवते जावे, आशीर्वाद मिल जा। कोई आशीर्वाद एड़ो ही मिल जावे। हाँ, जबान। अबे बा लड़की बूढ़ी जावे तो रस्ता रे मांय सबों पगां लागे। हाँ, कोई भी मिले तो। तो सब कहे भाई पीर रो सुख देखजो, थारा भायां ने सुखी राखो, क्योंकि सब दुनिया है जकी भायां ने भी नी जाणता। जाणता। भाई क्या ने तो ठा ही कोनी के भाई इणो ब्याह व्योड़ो है, कंवारी। कोनी है, कंवारी है, बा राव साहब, बा। और रात दिन बे इने आई आशीष देवता इतनी मोटी है कि। हम्मे। भाई होली रा, दिवाली रा पगां कठी थळी में करने जावती नी। अरे। आज कहता कि भाई थारा भाई मौज करे, थारे भाई री लंबी उम्र हो। लंबी उम्र है वो, वाह। क्योंकि भाई और बहन रे इत्तो प्रेम हो जको गांव में भी चर्चा चालती। चर्चा चालती, सात भाई की बहन इडली ही। हाँ, बहन है जको भाई, बहन भाई ज्यादा लाड राखे। राखे, वाह राव साहब, वाह। अबे जिमी गांव रे मांय बड़ी कोई नणंद ही। अरे, बीकी छोटी। तो बा कांई के इतनी ध्यान ही कोनी। हाँ भाई, टाबर बुद्धि में ही। अन बा कियो के भाई, भाई जी री उम्र लंबी करो। करो। हाँ, ठा कोनी के भाई जी तो लंबा हो गया। होगा है, तो पड़िया है, पोढ़ियोड़ा। अबे आपरे बठे आगे गया, तो माँ बीने कियो, बेटा, ई पेटी रे मांय जको ऊपरे ड्रेस है नी। अरे। बा तू गांव में बड़े जणा पैर लेजे। पैर लेजे, बा राव साहब, बा। तो अबे बा लड़की जी बा आडो को बा पेटी खोली। खोली है बक्सो। और मांय देखे तो कपड़ा जको बे विधवा रा। विधवा रा कपड़ा मांय बणगा। क्योंकि बा माँ घालिया, माँ ने ठा है कि भाई पति खत्म है गो। खत्म है गो, जण बे तो बेड़ा ही घालियोड़ा सागे। अने मन में सोचो कि माँ आपणे ए कपड़ा पहरणो क्यों कियो? क्यों कियो? इणो कीं विचार अलग है। अन कियो भाई, माँ रो कहणो मानणो जरूरी है। जरूरी है। कोई न कोई में रहस्य है। रहस्य है, कोई बात अलग है। तो आत्मा ने पहला ठा पड़ जावे कि भाई एक तो आपणे हावी रात बीर करी। हाँ, फटोफट कर दी, कावणी खोलियो कोनी। और पछे माँ हगळा रे पगां लागणो कियो भाई छोटा मोटा सबां रे। हाँ, कोई भी मिल जा सामी जिका रे। और पछे ए कपड़ा पहरणो क्यों कियो? हमें वा राव साहब बा। अन अब इने बठूं पग पड़गा भारी। भारी पड़िया है, पग पड़गा 5-5 किला का। अन बेटो काळजो लेवे धबड़का। धबड़का ले है अग्नि। अबे बळती जळती आई घरे। घरां पुगी है सासरे। घरे पुगी तो आगे बेटो कोराम मचियोड़ो। मचियोड़ो, आदमी भेळा होयोड़ा। अन बा मन में सोच्यो, हाऊजी रिया कोई नी है, हाऊजी बूढ़ा। अन आगे देख्या तो हाऊजी री जगह खुद रो पति लंबो होयोड़ो। ओ, सुवाणियोड़ा पड़िया चौक में। जणा लड़की ने एकदम मूर्छित आन हेठी पड़ी। पड़ी है मिनखां रे खन्ने। अन दांत जुड़ गिया रावसा। अबे इने मांय लेगा, अन हवा घाली, अन पाछा बे दांत खोलिया। खोलिया है। अन आ लड़की रोती रोती कियो के भाई, ओ दोष सब म्हारो है। म्हारो है, मैं गलती करी। और मैं म्हारे पति रे लंबी आयु वास्ते व्रत राखियो। हाँ, चौथ को। और म्हारा साथे धोखो है ही गियो। क्योंकि बिने बे सब बातां समझ में आयगी कि वो चांद अठीने उग गयो तो बीरो कोई नकली चांद। नकली हो, डूंगर माथे। अन बा कवा में माखी आई, बाळ आयो, अन बे सब चौथ माता रा पुन प्रताप। पुन प्रताप, हाँ। तो अबे आपणो सुहाग ओ चौथ माता छीनियो है, तो आपां ने पाछो चौथ माता ही देई। देई पाछो वरदान। अबे आ जिमी बे गांव रा ले सीढ़ी रवाना हुया न आ पकड़िया सीढ़ी रे। आडी फिर गई है। आडी फिरन कियो सा, मैं म्हारे पति ने दाह संस्कार करण दूं कोई नहीं, मना कर दी। अन सुसरो देख न कियो बहू पागल हैगी के हाँ, सगळा गांव का कियो है। अन बेटा थारी आत्मा है, तू ले जाऊं दे कोनी, मैं थारो दुख समझूं। हाँ, मने ठा थारे तकलीफ है। पण बेटा, ओ नगर है जिको पूरो भूखो बैठो। भूखो बैठो है, तू आई जणे तो मां बीर रिया लेन। आपां ई माटी ने ज्यादा रोक नी सकां। नी रोकां, लोग दुनिया भूखी बैठी। तो बा लड़की देख न कियो भाई मने गांव रे बारे अलग म्हारे बिठाण दो, म्हारे पति ने दे दो। हाँ, मैं बठे बैठ जाऊं। मैं म्हारे बठे रह जाऊं। अरे रावसा। थे थाणे गांव रा ने जिमाओ। जिमाओ, आराम जिमाओ। अबे आपरे आ ज्यादा हठ करियो, माथा फोड़िया। अब सुसरो कियो भाई, नी है तो आ एक दो दिन में मान जाई। हम्मे रावसा, हम्मे। अन इने समझावां, नी है तो भाई काले ले आवां। अरे पंडित जी, हाँ विद्वान। तो भी बा समझी कोनी, जणा सुसरो जी पूगा जको गांव रे जको बारे महल हो कोई। अरे रावसा। पुराणो, बठे आपरे ले जाई ने अर्थी ने। अरे। और जंगल में छोड़ आया। छोड़ आया। तो बठे छोड़ आया तो आ नणद है जकी सुबह रोटी ले जावती। हाँ, बीके। अन ले जान कहती, ले भाभी, रोटी तो जीमो। हाँ, यूं कई बैठा होता, दुमना दुमना। बा कियो मैं अन्न पाणी नी लूं। लूं कोनी नणद बाई। रोटी है जकी कुत्ता मीना ने नेक दो। नेक दो, मने रोटियां भावे कोनी। जद तक म्हारो पति जीवतो नी वेई। हाँ, जिते अन्न जळ पीऊं कोनी। अन्न जळ मैं लूं कोई नी है। अबे आ सुबह सुबह जावे जको आपरे फूल चुगर लेर आवे, बिने बॉडी ने फूलों पूरी ढके। ढक्योड़ी राखे, माखी बैण दे कोनी। के भाई अगर फूलों नी ढकां तो आ कई के बास जाए। हाँ। तो आजकल तो इंजेक्शन आयगा, कई केमिकल आयगा। हाँ, बर्फ की सीला आयगी। पहले कई के जड़ी बूटियां ए ज होती। हाँ, बे ज होती रावसा, पुराना टाइम की बात है। तो अबे आ ये करने पति ने कई दिन राख्यो, अड़नो आई आ चौथ माता। चौथ आई है, पाछी काती वाली। अबे आ चौथ माता आई, अन अड़नो इने कियो के ले चंद्रमा ने पापण है, तू हत्यारण है, व्रत भांगणी है। अरे। अन तू रोटी जीम ले। जीम ले, दुखियारण। अन क्यों भूखा मरे? भूखा क्यों मरे है? अन आ देख कर कियो चौथ माता, म्हारी गलती कोनी। हम्मे। अन म्हारा ते को धोखो। हम्मे। अन मैं थाणा पग पकड़ूं, थे मने आ अमर चूड़ो आशीष दो। देवो, म्हारी गलती होगी। जणा चौथ माता पूरी पाछी दृष्टि दी है। दीवी है, बिन में ध्यान करियो। अन देखियो रे भाई, आ तो भोली डाली, इने ध्यान हो कोई। नी है, आगे माली बतावेला। एन आ चौथ माता है जिकी दया देख एन कियो बेटी, म्हारे बस री बात है कोनी। कोनी अबके तो। एन म्हारे कने वो सामर्थ्य कोनी के भाई मैं थारे पति ने जीवतो कर सकूं। कर सकूं, बा राव साहब, बा। पण म्हारे कने एक रस्तो है। अरे। तो वो रस्तो मैं तने बताई दूं। बताऊं, तू सुण। तो आ कियो थे मने रस्तो बताई दो। बताओ। जणा कियो के आगे आवेला माह महीना री बड़ी चौथ। चौथ, बा राव साहब, ज्ञान अच्छो दियो। बा म्हारी बड़ी बहन है। बा थारे अमर आशीष चूड़ो देई। देई, जिते इंतजार कर। तो आ कियो भाई ठीक है। हाँ, आ कोई आगी कोनी। अबे बा लड़की भळे बा नणद बाई सुबह सुबह शाम रा रोटी लावे, पण बा कवो लेवे कोई नी है, कुत्ता ने काढ दे। तो जको सत राखे बाने सत भगवान दिया करे। दिया करे, बा राव साहब बा, बढ़िया ज्ञान दियो। आज भी धरती माथे कई महात्मा बैठा है जको कई सालों अन्न जल त्याग दियो तो भी आज तक जीवता है। जीवता है, भगवान सत देवे सतियां ने। अबे बा दिन जाता टेम लागे कोनी। कोनी लागे राव साहब, बेगा ही जावे। एन बा माह री चौथ आई। आई है बड़ी चौथ। अबे बड़ी चौथ आई, एन बा मन में सोच्यो, आ कई दिनों भूखी है। अबे राव साहब। तो आपां ईं कने चालां। चालां। अब तू खुद हाथे गलती करी न, अबे तू भूखा क्यों मरे, क्यों किनी दोष देवे? देवे है, थारा पति ने लिया बैठी तू, तू हुती है। अबे आयरिन कियो, ले हत्यारण, ले पापी, ले पति मारनी, ले व्रत तोड़नी। अरे। अन क्यों भूखा मरे, सूर्य ने अर्घ दे दे, ले रोटलो जीम ले। जीम ले, क्यों बैठी है? आ जायरिन पग पकड़िया, हे माता, मैं नी हत्यारण हूँ, नी पापण हूँ, नी मैं व्रत तोड़नी हूँ। अरे, म्हारी गलती होगी। अन मैं कहीं भ्रमित हैगी, अन मैं भोली डाली समझी कोई नी, तो मने ध्यान कोनी हो। अन मने ठा कोनी के भाई चंद्रमा उगो के नी उगो। नी उगो, मैं तो टाबर ही माँ थारी। अन मैं पहली बार ही व्रत राख्यो, सुबह हूँ शाम तक भूखी रही, जको मैं सुध बुद्धि इत्ती मने री कोनी। री कोनी, दिमाग फिरगो म्हारो। अन मने लारलो कीं ज्ञान रियो कोई नी है। तो कहनी आंधो और अजाण बराबर हिया करे। बा राव साहब, सही बात है। अन मैं भाई व्रत तोड़ियो तो भूले भटके तोड़। हाँ, मैं जाण कोनी तोड़ियो। अन अब मैं तने वचन दूं कि आज रे बाद में मैं कदी व्रत तोड़ूं कोई नी है। जे चंद्रमा नी उगी तो मैं सुबह रोटी खाऊं, चंद्रमा देख, नितर मैं रोटी जीमूं कोई नी है। आडा बादला आई दिन सुबह खाई लेऊं। हाँ भाई, आडा बादला हो चाहे कुछ भी आओ। हम्बे राव सा। पण मैं आज रे बाद में बिना चंद्रमा ने अर्घ दिया बिना रोटी जीमूं कोई नी। बा राव सा, बढ़िया ज्ञान दियो। जणा आ चौथ माता है जको ई ले पाणी रो छांटो। अरे राव सा। अन ईं पति रे माथे नेकियो है। दियो है जळ रो छटकाव। अन ओ आळ मोड़ बैठो हुयो। यो है मूछां मरोड़े। अन बैठो अन देख न कियो मैं अठे की जगह हूँ? हाँ, कठे आईगो? मैं तो म्हारे घरे सूतो। हाँ, अठे कुण लाया? आ देख कर कियो पतिदेव थे सूता था, पण थे खत्म होगा। होगा, बस ध्यान कोनी। अन आ तो म्हारे चौथ माता है जको म्हारे माथे टूटी है। टूटी है। अन मैं म्हारी तपस्या करी, भूखी रीवी, प्रण लियो हो। हम्बे राव सा। तो बीरो मने फळ मिलियो। मिलियो है। अबे दोई जणा आपरे बातां करे, हथाया करे। हाँ, जड़े आवे नणंद बाई। अन नणंद बाई रोटी ले आया। आया है। अन आया तो जीवी नणंद बाई रा पग बाजिया जणा बा भी दौड़ सामी गी। गिवी है खुशी खुशी। तो रोज आवती जणा तो बहुत चेहरो मुरझायोड़ो हो, पण आज बेटो पूर्णिमा रो को जणे चांद खिलियो। खिलियोड़ो ज्यों आई है नाटोड़ी। अन हंसती खेलती बेटो पूरो अंग अंग यूं रोमांचक। ओहो, क्यों पूछो बातां? अबे आ देखियो भाभी हामी नणंद। अरे, चेहरो खिले। अन मन में सोचियो, आज कीं हाव भाव कीं अलग लागे। अलग लागे भोजाई रा। जणा कियो लो भोजाई जी रोटी जीम लो। कि हाँ नणंद बाई लाओ जीम। हाँ जीम, आज तो धपाऊं। अबे आपरे आ रोटी लेन ऊपर गी, नणंद बाई बठूं पाछा घिर गिया। के नणंद बाई रोज ऊपर को जावता नी, क्योंकि वा भाई री बॉडी देखती नी, जण बहन ने मन में कांई हियो भरीज। हियो भरीज तो देखीज तो कोनी हो भाई ने। छोटी ही के। हम्बे। अबे जान पिताजी ने कियो, पिताजी, आज भाभी है जको रोटलो झेलियो है। झेलियो है, राजी खुशी हूँ। आज चेहरा में रौनक अलग ही और बहुत ही खुश नजर आवती। हाँ, मैं बातां करता कोई लागा मने तो कोई आदमी। जणा बाजू बाजू वाली लुगायां देख कर कियो बेटो मामलो कीं बीजो है। दूजो बणगो। क्योंकि बा एक पाड़े री न अड़नू बा पति मरगो जको होन मत कोई दूजो आवे है। हमें। आ कोई सती जती की कोनी, आ तो आपरो कोई जुगाड़ करियो। जुगाड़ करियो है, जणे एक पाड़े झूंपड़ी बांधी। हाँ, आ तो इना कोई चरित्र अलग है। अरे राव सा। जणा रोटला खाणा जीमे, इने तो कोई पांचू पकवान लावतो है। लावतो, वो खाड़तो दूजोड़ो। आज जो आ गया भाई, चेहरा में रौनक की अलग ही। अम्मे। तो वो ससुर जी मन में देख्यो भाई, कालो मुंडो वे बियूं पहला आपां संभाल लेणा तो चोखो है। ध्यान पड़ जावे आपन ने। एन अड़नू बनी हाउजी कियो, जाओ कनी, मुंडो काई देखो। हाँ, वो कईं को पड़ा कर। तो वो देख कर मैं एकलो क्यों जाऊं, आगे बहू एकली है। हाँ, तो सगळी चालो सागे। भाई, हगळी सागे चालो तो की ठा पड़े। पड़ जावे। ए आपरे बठूं हगळी दो चार लुगाई आगे जावे। वाह राव साहब, वाह। एन बेटी बा गुणमण री हंसी री आवाज आई। आई है दोनों जणा की। ए जीवी ऊपर आगे चढ़न देखे तो बेटो और बहू बैठा हथाया करे। हथाया करे है गड्डा पड्डा री। एन डोकरो करियो खंखारो। खंखारो करियो है, मूछां माथे दियो ताव। एन खंखारो करन कियो, पिताश्री आयगा। आया, आया पिताजी, ससुरो जी। अबे पिताश्री आया जणे कियो, बेटा ले चाल घरे। घरे। और बेटो कियो, पिताजी घरे चालनो होतो तो मैं काल ही आ जातो। काल ही आ जातो, भगवान री कृपा हूँ। तो अबे पूरा नगर ने ओ चौथ माता रो परचा रो ध्यान पड़नो चाहिए। हाँ, के किकर टूटे है। जणा ओ आपरे पूरा नगर ने न्यूतो दियो कि भाई काले आपां रे खाणो है। खाणो है इन चौथ को। अन चौथ माता ने प्रसादी चाढ़ां। मैं आपने हगळा जीमणो। अन मारे बेटा ने पाछो नयो जीवन मिलियो है तो ढोल ढमका रे सागे बंदार ले आवां। बंदार ले जावां अठूं। अठूं। अरे। अबे दूसरे दिन चोखो खाणो दियो है। वाह राव साहब वाह। अन अबे आपरे बेटा ने घरे ला। हमें। अर चोखो बंदायो। बंदायो है। अन भाई कियो भाई चौथ माता रो आशीर्वाद दियो जो कि भाई 100 साल रो वे ही। यही चौथ माता टूटी। तो आपणो अब जो भी चौथ रो व्रत राखे बाने संदेश वही है। हमें राव सा। कि कई पति पत्नी जोड़ो भी राखे, प्रेम भाव वे जणा। हमें। तो व्रत राखो तो पूरो निभावणो है, इने तोड़नो नी है। नहीं है, कार्यक्रम अच्छो राखणो। क्योंकि जको चौथ रो व्रत करे बीरे माथे गजानन जी महाराज री असीम कृपा हुया करे। हमें राव सा। और गजानन जी है जको रिद्धि सिद्धि रा दाता है, कुंभ रा भंडार भरे। भरे। तो आपणे गजानन जी ने भी मनावणा है, बाने भी प्रसाद भी चढ़ाणो है। चढ़ाणो है। और बाणी भी पूजा करनी है। करनी है सागे सागे। पण व्रत है जको भाई पूर्ण रूप निभावणो है। निभावणो। पर राव साहब बढ़िया ज्ञान दियो, चौथ व्रत।